तनी लघु उत्तरीय प्रश्न के भाग 2। जैसा कि हम कह रहे हैं कि आवे वाला वीडियो में भी लघु उत्तरीय प्रश्न भाग के लेके आई, तो जौन की बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट यानी भी आई हुई। इस सेशन के शुरुआत करी जा। आज शुरू करी जा अपन क्वेश्चन के। आज़ादी से पहले भारत के किसान लोग काहे दुखी रहे? तो आज़ादी से पहले भारत के किसान लोग अंग्रेजन के शोषण के करते दुखी रहे। कैसे कि अंग्रेज शोषण करत रहा, यही के चलते भारत के किसान दुखी रहन। राजा प्रताप सिंह के का टोक रहे, यानी का बोल रहे? राजा प्रताप सिंह के टेक रहे, जे जान चली जाई तबहू ना नवाब सिंह, ई देशवासी में स्वाभिमान जगावता। हो गईली जा निपटे कंगाल रे फिरंगिया, के कारण का रहे? यह पंक्ति के माध्यम से कवि ई बतावता कि अंग्रेजन के राज करते हमनी के निपट कंगाल हो गइल बानी। मतलब कि अंग्रेज जब से राज करत हो तब से हमनी के कंगाल हो गइल बानी। या वो कहा नाम बा अंग्रेजों के लगावल कुछ खास टैक्स के नाम। अंग्रेजों के लगावल कुछ खास टैक्स के नाम बा नमक टैक्स और कुली टैक्स। पंजाब के कौना घटना के याद करके कवि के हृदय फाट रहल बा? पंजाब के जलियांवाला बाग हत्याकांड के याद करके कवि के छाती फाट रहल बा। श्री विद्या निवास मिश्र के भोजपुरी में कौन पुस्तक प्रकाशित बा? एकर संपादक आ प्रकाशक के बा? तो श्री विद्या निवास मिश्र के भोजपुरी पुस्तक के नाम हम मनिक मोर हेरैले। एह में उहाँ के भोजपुरी में दिहल भाषण, निबंध, चिट्ठी, भूमिका आदि संकलित बा। एकर संपादक प्रोफेसर ब्रज किशोर बानी, जबकि प्रकाशक अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन बा। लेखक कितना साल के उम्र में विद्यालय जाए लगले? लेखक 11 वर्ष के उम्र में विद्यालय जाए लगले। इमली के डाढ़ी पर झुलुआ झूलत में लइका गिर गईला पर लइकन के कौन चिंता सतावत रहे? तो इमली के डाढ़ी पर झुलुआ झूलला से लइका गिर गईला त ओकन के घरे डटाए के चिंता सतावत रहे। बियाह के बाद चले के बेरा लेखक के आँख में आंसू आ गइल काहे? आँख भर गइल काहे? तो बियाह के बेरा मिलल मान ने छोक से लेखक अभिभूत हो गइल बाड़े। ए चलते चले के बेरा उनकर आँख भर गई। लेखक से अपना मातृभाषा में कुछ लिखल काहे नहीं के बन पावत? गांव जवार से नाता छूट गइला के चलते लेखक से मातृभाषा में कुछ लिखे से दिक्कत आ रहल बा। अपना मातृभाषा में कुछ लिखे में दिक्कत होता। बचपन के कौन बात मन से कबो न छूटे? बचपन में प्रीति मन से कबो न छूटे। राजेंद्र सिंह कहाँ के रहनिहार रही? राजेंद्र सिंह सासाराम के रहनिहार रहली। काली कौना शब्द से आइल बा? त काली शब्द द्रविड़ से आइल बा। काली शब्द द्रविड़ से आइल बा। यूरोप में आम के नाम कैसे आ का प्रचारित भइल? पुर्तगाल के पहिल मलय देश में गईल आ ए फल यूरोप में आइल। ए फल के संगे संगे उ लोग आम के मलय नाम मंगा MANGA मंगा भी ले आइल। जमोट कौना गाछ के लकड़ी के बनेला आ काहे बनेला? तो जमोट जामुन के लकड़ी से बनेला। जमोट लकड़ी गोलाकार खंड होला जवन इनार के सबसे नीचे दिया जाला, जहाँ से ईंटा जुड़ाए शुरू होला। काहे कि जामुन के लकड़ी जल्दी सड़े ना, यही से जमोट एकरा लकड़ी से बनेला। मोतिहारी के कन्या विश्वविद्यालय आ दिल्ली के हैप्पी स्कूल में निर्मला के कौन अंतर बुझात रहे? मोतिहारी के कन्या विश्वविद्यालय आ दिल्ली के हैप्पी स्कूल में निर्मला के भारी अंतर बुझात रहे। मोतिहारी के वाली टीचर लदर फदर रहली, एकदम मोट झोट, जबकि दिल्ली वाली टीचर स्मार्ट, चूह चूह, चले में खटाखट, बोले में फटाफट रहे लोग। एजा के वातावरण अंग्रेजी में रहे। पति पत्नी में बहस काहे हो गईल? पति पत्नी में छठ पूजा में बेटा के गांव लेके जाए के बहस हो गईल। पत्नी के का नाम रहे कि गाँव गईला से पढ़ाई में आकाज होई। आजकल परिवार के धारणा का हो गईल बा? आजकल परिवार के धारणा का हो गईल बा? ये घड़ी परिवार के धारणा पति पत्नी आ लड़का के बीच सीमित रह गईल बा। तो पहले होत रहे कि सब परिवार एक साथ रहत रहे, तो अब वैसा नइखे। आपस में बहस के बाद प्रमोद के का हो गईल? आपस में बहस के बाद प्रमोद के हार्ट अटैक हो गईल, उनका अस्पताल में भर्ती करावल गईल।
निर्मला के फोन कइला के बाद उनकर सास का कइली। निर्मला के फोन कइला के बाद उनकर सास अकेले ट्रेन पकड़ के दिल्ली आ गईली। जब मार्क जिन किहाँ गइलन त ऊ का करत रहले। जब मार्क जिन किहाँ गइलन त ऊ पलंग पे परसल रहले। राजकुमारी के कैसन बातचीत निमन लागत रहे। राजकुमारी के चापलूसी आ देखावटी बातचीत निमन लागत रहे। उनका जन्मदिन पर उनकरा के लोग प्रशंसा करो, ऊ इहे चाहत रहली। राजकुमारी के घरे उत्सव पर कैसन माहौल बन रहे। राजकुमारी के घरे उत्सव पर उदासी के माहौल बन रहे। कवि चंदन के गंध कहाँ बसावे के कहता। कवि चंदन के गंध मन में बसावे के कहता। प्रेम के कलश कविता आशा विश्वास के स्वर मुखर भइल बा, एकरा के सिद्ध करी। त प्रेम के कलश कविता में जिंदगी के कलह, निराशा, अनहार, आपसी द्वेष के बिख से बेहाल आ काम के राह से भटकल आदमी के भीतर आशा आ विश्वास के संचार प्रेरणा देवे वाली एगो महत्वपूर्ण कविता बिया। एकरा के सिद्ध पूरे खातिर कवि पराग मन में चंदन गंधी निर्मल भाव हर परिस्थिति में ले आवे के प्रेरणा देत बाड़न। आदमी के मन में तरह तरह के कुविचार आवत रहेला, जजाक जहर के काम करेला आ सही राह में चले में रुकावटो बनेला, माने जवन की जहर के काम करेला। और ऐसन परिस्थितियन में धीरज आ विश्वास से मारल आदमी जिंदगी के बराबर आगे बढ़त रहेला। ए तरह ए पूरा कविता में आशा आ विश्वास के स्वर मुखर भइल बा। प्रेम के कलश के भावार्थ लिखी। प्रेम के कलश में कल्याणकारी सुंदर भाव के मन में राख के आपसी द्वेष के छोड़ के मन में प्रेम के राह पर आगे बढ़ता रहे के प्रेरणा दिहल बा। उल्टा समय में धीरज आ प्रेम आपसी सद्भाव बनौले रहे के चाही। ऐसे आदमी उन्नति के मंजिल तक पहुंच सकेला। काव्य कला के दृष्टि से एक कविता के समीक्षा करी। काव्य कला के दृष्टि से प्रेम के कलश नवगीत के श्रेणी में आ जाई। कवि ए गीतात्मक रचना में काव्यात्मक ढंग से अपन बात कहे में सफल बाड़े। भाव के अनुरूप आ भाषा आ छंद के संयोजन यह रचना में दिखाई पड़ता। वीर बारिश के अपना अभिनंदन, स्वार्थ समाइल आदि पहन में अपरास के सहल प्रयोग भइल बा। जहाँ तहाँ प्रयोग में आयल तत्सम शब्दन के प्रयोग भइला पर एह में सौंदर्य बचमुष्टा पूरा रचना में जौसत बा। शरद ऋतु में आकाश कैसन रहेला। शरद ऋतु में आकाश साफ रहेला। शरद ऋतु कौना ऋतु के बाद आवेला, तो शरद ऋतु बरखा ऋतु के बाद आवेला। काव्य कला के दृष्टि से शरद कविता के समीक्षा करी। काव्य कला के दृष्टि से शरद एगो श्रेष्ठ रचना पड़ल बिया। ए में प्रकृति मानवीकरण कइल गइल बा। हमनी के लास्ट क्वेश्चन, गंगा प्रसाद अरुण के परिचय दी। अरुण जी के जन्म रोहतास जिला के बड़हवल गांव में 4 जनवरी 1947 ईस्वी में भइल। रांची विश्वविद्यालय रांची से हिंदी यानी प्रतिष्ठा से स्नातक कईनी। रांची से हिंदी प्रतिष्ठा यानी बहुत बढ़िया नंबर से स्नातक कईनी। भोजपुरी में गीत संग्रह हहरत हियरा जौन की 1974 ईस्वी में आई रहे तवन के लिखनी। आ हिंदी में गीत नवगीत संग्रह 33 से परछाइयाँ जौन की 2002 में प्रकाशित भइल। पत्र पत्रिका में आकाशवाणी दूरदर्शन से गीत नवगीत आदि प्रकाशित प्रसारित। लुकार आ विकास वार्ता के संपादन कई स्थान से जुड़ के कार्य कैले। टेलको जमशेदपुर से शिक्षा आ सामुदायिक सेवा के वरीय पदाधिकारी के रूप में कार्य आ अब सेवा मुक्त यहाँ के गीतन मानव मन के सहज अभिव्यक्ति भइल बा। खाँटी भोजपुरी शब्द चयन से यहाँ के एगो नया बिंब बनावत बानी। तो ये रहल सब VVI लास्ट क्वेश्चन, लघु उत्तरीय VVI क्वेश्चन। जुड़ल रहे खातिर सब्सक्राइब कर ली। धन्यवाद।